ताकला वो तनी ताकला देवलिया पक्का लिखल बा तनी ताकला वो तनी ताकला देवलिया पक्का लिखल बा तनी ताकला एतवार लिखल बा कि सोमवार लिखल बा एतवार लिखल बा कि सोमवार लिखल बा हई दुल्हा जी के बहनी के बतार लिखल बा तनी ताकला देवलिया पक्का लिखल बा तनी ताकला रहरी के 3 पाता रहरी के 3 पाता तीनों का चनार रे तीनों का चनार रे हई दुल्हा के 3 बहनिया तीनों के 3 छिनार रे दुल्हा के 3 बहनिया तीनों के 3 छिनार रे एगो होई ऐसे वैसी एगो होई ऐसी वैसी एगो उड़न बाज हो एगो उड़न बाज हो आ एगो शंकर भैया संगे भागे पढ़ैया हो आ एगो अपू भैया संगे भागे पतैया कि घूमत रहला गलिए गलिए घूमत रहला गलिए गलिए गदहा चढ़ के अइला हो सुना तू समधि सरवा नामा वहाँ सैला हो सुना तू समधि भरुआ नामा वहाँ सैला हो। क्यों नहीं हंस रहे आप? की बैंड बहन भाग गई बड़ी मार दिया टेलर में पीछे हम जैसे हम पहुंचे पंडित जी गाड़ी सुन रहे थे ये स्केल बता के लिरिक्स डी माइनर यही है रुक जाए बैठे हैं गे बेटी मामे के अरे पापा जाने बैठे हैं गे बेटी मामे के मुहावा देखी है पापा जाने बैठे हैं गे बेटी मामे के मुहावा देखी है अरे जैसे मम्मी रोतोगे बेटी वैसे तोगे रोई है अरे जैसे मम्मी रोतोगे बेटी वैसे तो धके रोई है।